हेगे पूछबी केकरो से ते हमर नाम बताई दे तो हेगे पूछबी केकरो से ते हमर नाम बताई दे तो छिए पूर्णिया जिला के छौरा छिए पूर्णिया जिला के छौरा तोरा घर से उठाई लेबो छिए पूर्णिया जिला के छौरा तोरा घर से उठाई लेबो सुनते ही नाम के छौरी अपन हाथ हटाई ले तो सुनते ही नाम के छौरी अपन हाथ हटाई ले तो छिए पूर्णिया जिला के छौरा छिए पूर्णिया जिला के छौरा तोरा घर से उठाई लेबो छिए पूर्णिया जिला के छौरा तोरा घर से उठाई लेबो पर भीजे धोखा तो सिक सर चलतो बीच बाजार में मर्डर होई तो पर भीजे धोखा तो सिक सर चलतो बीच बाजार में मर्डर होई तो सुन के छौरी तोरा अपन पावर दिखाई देबो सुन के छौरी तोरा अपन पावर दिखाई देबो छिए पूर्णिया जिला के छौरा छिए पूर्णिया जिला के छौरा तोरा घर से उठाई लेबो छिए पूर्णिया जिला के छौरा तोरा घर से उठाई लेबो अभिषेक महेंद्र के नाम चलै छै पूरे जिला में चर्चा हुए छै संतोष रोशन के नाम चलै छै पूरे जिला में चर्चा हुए छै मैंने जो छौरी नहीं के शाम सहन भेजाई देबो मैंने जो छौरी नहीं के शाम सहन भेजाई देबो छिए पूर्णिया जिला के छौरा छिए पूर्णिया जिला के छौरा तोरा घर से उठाई लेबो छिए पूर्णिया जिला के छौरा तोरा